जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ खबर छत्तीसा मा अभी बात करबो हमन नगरीय निकाय चुनाव के मतगणना के बारे मा। नगरीय निकाय चुनाव के मतगणना शुरू हो चुके हे, बिहनिया ले ही मतगणना शुरू हो चुके हे। सबले पहिली बैलेट पेपर के ये जो बात कहे जात रहिस हे कि एखर ले कुछ प्रभाव पड़ही, तो अइसे कुछ नजर नहीं आवत हे। खास तौर पे अगर देखे जाए, अगर रायपुर के अगर बात करी, तो रायपुर मा जो बड़े-बड़े दिग्गज मन हे, उमन पाछू चलत हे। तो आज पूरा मतगणना के ऊपर ही बात होही, रिजल्ट के ऊपर बात होही कि का कुछ पूरा जो रुझान हे, जो नतीजा आवत हे, ओखर बारे मा हमन बात करबो। लगातार स्क्रीन मा आप मन देख पाहो कि कहाँ-कहाँ कौन सा नतीजा आप मन ला देखे ला मिलही, वो पूरा जो बात हे वो आप मन ला बताबो। संगे संग जो छोटे-छोटे इलाका हे ओखरो बारे मा बताबो कि कहाँ ले कोन हा आघू हे और कोन हा पाछू। तो लगातार बने रहो आप मन हमर संग और देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज ला। तो अभी जो बड़े खबर आप मन ला बतात हन निकाय मतगणना के कि बिलासपुर मा विजय केशरवानी हा आघू चलत हे। तो रायपुर के अगर बात करी तो रायपुर मा दिग्गज नेता कांग्रेस के तरफ ले अगर बात करी प्रमोद दुबे, जिन वर्तमान मा भी मेयर हे, ओ हा पाछू चलत हे। राजनांदगांव मा कांग्रेस के हेमा हा आघू चलत हे। तो उहें मुंगेली के गांधी वार्ड ले कांग्रेस हा आघू चलत हे। तो चांपा के अगर बात करी तो चांपा के वार्ड नंबर 21 मा कांग्रेस के जीत हो चुके हे, ये बड़े खबर आप मन ला बताथन। उहें चिरमिरी के दू वार्ड मा अभी कांग्रेस हा आघू चलत हे। राजनांदगांव के अगर बात करी तो राजनांदगांव मा बीजेपी के शोभा सोनी एहा आघू चलत हे। उहें आमदी भाजपा के आठ प्रत्याशी हा विजयी हो चुके हे, ये बड़े खबर आप मन ला बताथन। अउ अगर बात करी आमदी के ही तो कांग्रेस के छह प्रत्याशी यहाँ ले विजयी हो चुके हे। तो लगातार अपडेट आप मन ला बताथन। जांजगीर वार्ड नंबर 20 ले अमर सिंह के जीत हो चुके हे। तो लगातार स्क्रीन के माध्यम से आप मन देख सकत हो, ये जो पूरा अपडेट हे लगातार न्यूज़ 36 आप मन तक पहुंचात हे। तो लगातार आप मन बने रहो हमर संग। चलो, तो ये नगरीय निकाय चुनाव मा काफी कुछ बदलाव करे गए रहिस हे, बैलेट पेपर ले चुनाव होइस हे, जो परिसीमन होइस हे, ओहू बात ला कहे जात रहिस कि जरूर कहीं ना कहीं एकर प्रभाव पड़ही। तो अलग तरह के ही ये जो आप मन देख सकत हो, जो बड़े-बड़े दिग्गज मन हे, ओमन पाछू हो गए हे। संगे संग निर्दलीय प्रत्याशी मन भी अपन जो अस्तित्व हे, ओला दर्शा दिए हे। अलग-अलग जगह ले आप मन ला बतात हन कि मगरलोड मा जिहां कांग्रेस हा आठ वार्ड मा आघू हे। तो नगरीय निकाय चुनाव के परिणाम अब आना भी शुरू हो चुके हे। भाजपा कांग्रेस मा कड़ा मुकाबला देखे बर मिलत हे। कई वार्ड मा कांग्रेस भाजपा के दिग्गज नेता मन इखर ऊपर मा निर्दलीय मन भारी पड़त हुए दिखाई देवत हे। अगर रायपुर के बात करी तो यहाँ बीजेपी अउ कांग्रेस के जम्मो जो दिग्गज नेता हे, यहाँ तक की बात करी कि महापौर पद मा जो हे प्रमोद दुबे, ओमन पाछू चलत हे। चलो, आप मन स्क्रीन के माध्यम से देख सकत हो, पल पल के अपडेट न्यूज़ 36 आप मन तक पहुंचावत हे। अलग-अलग जगह ले जो खबर आवत हे, वो ये हे कि कहूं भाजपा आघू हे तो कहूं कांग्रेस, तो कहीं निर्दलीय मन पूरा खेल ला बिगाड़े हुए हे। तो अलग-अलग जगह ले आप मन ला ये पूरा जो अपडेट हे, आप मन ला बतात हन। अगर अभी तक के अगर बात करी नतीजा या रुझान के, तो रायपुर म 27 जो वार्ड हे, ओमा बीजेपी आघू हे, तो उहें कांग्रेस ह 32 वार्ड म आघू हे। जेसीसीजे के अगर बात करी, तो तीन वार्ड म ओमन आघू चलत हे। उहें अन्य के अगर बात करी, तो आठ वार्ड म अन्य यानी कि निर्दलीय प्रत्याशी मन आघू चलत हे। चला बात करथन दुर्ग के, तो दुर्ग म बीजेपी ह 14 वार्ड म आघू चलत हे, उहें 32 वार्ड म कांग्रेस ह आघू चलत हे। जेसीसीजे के एक झन जो हवय, वो एक वार्ड म आघू चलत हे, तो उहें अन्य के अगर बात करी, तो 13 वार्ड म अन्य मन हवय। चला बात कर लेथन राजनांदगांव के, तो राजनांदगांव म बीजेपी ह पांच वार्ड म आघू हे, तो उहें 10 वार्ड म कांग्रेस ह आघू हे। जेसीसीजे के उहां खाता नहीं खुले हे। उहें अन्य यानी कि निर्दलीय प्रत्याशी के अगर बात करी, तो निर्दलीय प्रत्याशी ह दू वार्ड मन म आघू चलत हे। तो ये पूरा जो अगर राजनांदगांव के 51 जो वार्ड हे, ओकर बात करी, तो 17 के अभी तक के रुझान आ चुके हे, जेमा पांच म बीजेपी, 10 म कांग्रेस, उहें दू अन्य इहां नजर आवत हे। चला बात कर लेथन जगदलपुर के। तो जगदलपुर के अगर बात करी, तो 48 कुल वार्ड हे इहां, तो 48 म से 43 के अभी तक के हमला रुझान मिल चुके हे, जेमा 18 वार्ड म बीजेपी आघू हे, उहें कांग्रेस ह 22 वार्ड मन म आघू हे। जेसीसीजे के इहां खाता नहीं खुले हे। उहें अन्य के अगर बात करी, यानी कि निर्दलीय प्रत्याशी मन के बात करी, तो तीन वार्ड म अन्य यानी कि निर्दलीय प्रत्याशी मन अपन जगह बनाए हे। बिलासपुर के अगर बात करी, बिलासपुर छत्तीसगढ़ के न्यायधानी के रूप म जाने जाथे, तो इहां बीजेपी ह कहीं ना कहीं कांग्रेस के अपेक्षा बढ़त बनाए हुए। अगर बात करी बिलासपुर के, तो बिलासपुर म 36 वार्ड मन म बीजेपी आघू हे, उहें 32 वार्ड म कांग्रेस। जेसीसीजे के इहों खाता नहीं खुले हे। अन्य म अगर देखे जाए, तो दू वार्ड म निर्दलीय प्रत्याशी मन अपन जो उपस्थिति हे, वो दर्ज कराए हे। चला, कोरबा के बात कर लेथन, तो कोरबा म बात करी, 67 वार्ड हवय, अउ ये 67 वार्ड म 24 म भाजपा आघू हे, तो उहें 23 म कांग्रेस आघू हे। कहे के मतलब ये हे कि कांग्रेस अउ भाजपा दुनों म कोरबा म अगर देखे जाए, तो कांटे के टक्कर चलत हे। हालांकि जेसीसीजे भी ह अपन उपस्थिति दर्ज कराए हे, तीन वार्ड मन म जेसीसीजे के प्रत्याशी मन आघू चलत हे। उहें अन्य के अगर बात करी, तो अन्य म कोरबा म एक अलग तरह के नजारा देखे बर मिलत हे, जिहां 14 निर्दलीय प्रत्याशी मन आघू चलत हे। तो ये तरह ले देखे जाए तो 67 वार्ड हे, जेमा के 64 के अभी तक के हमला रुझान प्राप्त हो चुके हे। तो जेमा 24 म बीजेपी, 23 म कांग्रेस, तीन म जेसीसीजे, तो उहें 14 वार्ड म निर्दलीय प्रत्याशी मन आघू चलत हे। रायगढ़ एक प्रमुख शहर के बात कर लेथन। रायगढ़ म अगर देखे जाए तो 48 वार्ड हवय। ये 48 वार्ड म ले 31 वार्ड के अभी तक हमला रुझान प्राप्त हो चुके हे, जेकर अंतर्गत हमला ये जानकारी मिले हे कि 12 वार्ड मन म बीजेपी ह आघू चलत हे, उहें 18 वार्ड म कांग्रेस, अउ उहें अगर जेसीसीजे के बात करी, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के बात करी, तो इहां रायगढ़ म खाता नहीं खुले हे, उहें अन्य के खाता म आहे एक सीट, यानी कि एक वार्ड। तो देखे जाए तो 48 म ले 31 के अभी तक रुझान आ चुके हे, जेखर अंतर्गत हमला ये जो जानकारी मिले हे कि 12 वार्ड मन म बीजेपी, 18 म कांग्रेस, उहें अन्य के खाता म एक जावत नजर आवत हे। तो छत्तीसगढ़ के अगर उत्तरी भाग के अगर बात करी तो अंबिकापुर के बात कर लेथन। अंबिकापुर एक प्रमुख शहर हे, जिहां कुल अगर वार्ड के बात करी तो 48 वार्ड हे। 48 वार्ड म ले पूरा 48 वार्ड के अभी तक के हमला रुझान जो प्राप्त होवत हे, ओकर अंतर्गत 18 वार्ड म बीजेपी आघू हे, उहें 29 वार्ड म कांग्रेस आघू चलत दिखत हे। उहें अगर जेसीसीजे के बात करी तो एक वार्ड म जेसीसीजे के जो प्रत्याशी हे वो आघू चलत हे। उहें अन्य के खाता म आठ वार्ड म अन्य प्रत्याशी मन अपन बढ़त बनाए हुए हे। तो ये जो आप मन ला बतावत हन, जो अलग-अलग जगह ले जो पूरा खबर आप मन ला मिलत हे न्यूज़ 36 के माध्यम ले। तो उत्तरी भाग के ही अभी बात करत हन हमन, तो चिरमिरी के भी बात कर लेथन। चिरमिरी म 13 वार्ड म बीजेपी के प्रत्याशी आघू चलत हे, उहें 18 वार्ड म कांग्रेस, तो एक म जेसीसीजे अउ आठ वार्ड म अन्य यानी कि निर्दलीय प्रत्याशी ह अपन बढ़त बनाए हुए हे। तो चिरमिरी के अगर बात करी तो 40 वार्ड हे, 40 के 40 के पूरा रुझान हमला प्राप्त हो चुके हे, जेकर अंतर्गत 13 म बीजेपी, 18 म कांग्रेस, एक म जेसीसीजे और आठ अन्य के खाता म जावत नजर आवत हे। चला तो धमतरी के बारे में भी बात कर लेथन। धमतरी के अगर बात करी तो 40 वार्ड हे यहाँ, 40 म ले 12 म बीजेपी ह आघू हे, तो उहें सात म कांग्रेस आघू हे, जेसीसीजे के खाता नहीं खुले हे। उहें अन्य के अगर बात करी, निर्दलीय प्रत्याशी के अगर बात करी तो दू वार्ड मन म निर्दलीय प्रत्याशी ह अपन बढ़त बनाए हुए हे। तो ए तरह ले देखे जाए तो 40 म ले 21 वार्ड म के रुझान हमला अब तक प्राप्त हुए हे, जेकर अंतर्गत हमला ये पता चलत हे कि 12 म बीजेपी, उहें सात म कांग्रेस आघू हे। तो धमतरी की अगर बात करी तो बीजेपी ह अपन लगातार बढ़त ला बनाए हुए हे। 12 वार्ड मन म बीजेपी आघू हे, उहें सात वार्ड म कांग्रेस ह आघू चलत नजर आवत हे। कवर्धा के अगर बात करी तो कवर्धा म देखे जाए तो 27 वार्ड हे। ये 27 म ले 25 के अब तक हमला रुझान प्राप्त होवत हे, जेकर अंतर्गत आठ म बीजेपी, 17 म कांग्रेस, जेसीसीजे के खाता नहीं खुले, उहें निर्दलीय प्रत्याशी ला घलो लगत हे कवर्धा के जो जनता हे वो नकारत हे। यही वजह हे कि निर्दलीय प्रत्याशी मन के भी यहाँ खाता नहीं खुले हे। सिर्फ बीजेपी अउ कांग्रेस के बीच मुकाबला देखे बर मिलत हे। ओहू म अगर बात करी कवर्धा के तो 17 म कांग्रेस ह आगे चलत हे, यानी कि कहे जाए तो यहाँ कांग्रेस ह लगातार अपन बढ़त बनाए हुए हे। सिर्फ आठ म बीजेपी आघू हे तो उहें 17 म कांग्रेस ह आघू नजर आवत हे। महासमुंद की बात कर लेथन तो महासमुंद म एक सीट म बीजेपी ह आघू चलत हे। बाकी अभी ज्यादा महासमुंद ले रुझान प्राप्त नहीं हो पाए हे। बेमेतरा के अगर बात करी तो बेमेतरा म तीन म भाजपा आघू हे तो दू म कांग्रेस अउ एक निर्दलीय प्रत्याशी के खाता म जावत नजर आवत हे। अभी शुरुआती रुझान हे, हालांकि जब अंतिम जो परिणाम आही ओकर बाद ही कुछ कहे जा सकही। फिर अभी जो रुझान हमला प्राप्त होवत हे ओकर अंतर्गत बेमेतरा म तीन म भाजपा आघू हे तो उहें दू म कांग्रेस। चला तो छोटे से ब्रेक बर रुकत हन, फिर लगातार न्यूज़ 36 म ये जो मतगणना हे ओकर अपडेट जारी रही। आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।